घर में जात हस अउ तोर प्रति ओकर प्रेमे नहीं हे, ते घर में सोन के घलोक वर्षा होत होही ना, त उहाँ जाना नहीं चाहिए। तुलसी जी कहत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया उहाँ निकल गे अउ महात्मा विदुर घर चले लग गे। विदुरानी नहात रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विदुरानी नहात हे, ओतकी जुवार कन्हैया चल दिस। विदुर कोन हे? अइसे कहत हे माता। विदुर तो नहीं रहय। अइस कन्हैया, आओ कन्हैया, आओ, आओ, बइठो। अब बइठे आसन दिस। हाँ, कहाँ के गा? भले मंत्री रहिसे, लेकिन दासी पुत्र हे ना, उसने जीवन यापन करिस बेचारा। दूसरा आजकल के पीएम वाला देखबे ना, वो विधायक ले ज्यादा पीए के पावर रहिथे। हे नहीं? ता चकाचक बना दिही बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया में कोई चीज पाना हे ना, त हारना सिखाओ। अब्दुल कलाम, अब्दुल कलाम ह मुसलमान हे, अउ केरल के वो, केरल ले अपन बहिनी गहना गुठल बेच के वो पायलट के इंटरव्यू दे बर आ रहिस। पायलट, हवाई जहाज चलाए वाला, पायलट बने बर इंटरव्यू दे बर आ रहिस, अपन बहिनी गहना ल बेच के इंटरव्यू फेल हो गे। अब्दुल कलाम ह फेल हो गे। अब फेल होही तब का करे ल जाहूं, बहिनी गहना ल बेच के आए हों, तेकर ले मर जाहूं कहिके गंगा में बूड़ के मरे जात रहा। ओती ले एक झन साधु आ गे, साधु आइस ते कहे लगे, बेटा, अरे गंगा के लहरा बढ़े रे, अउ चल मोर आश्रम में किहिस। ओला आश्रम में लेगिस, भोजन पानी पवइस। अब तब पूछिस ओला, कोन हस तें? कथे, मोर नाम अब्दुल कलाम हे महाराज, अब मैं मुसलमान हूँ, अउ केरल ले आए हूँ। हाँ, अब मैं गंगा में मरे बर जात रहेंव। काबर जी? कथे, मोर बहिनी गहना गुठल बेच के मैं इंटरव्यू दे बर आ रहेंव। हे नहीं? अब फेल हो गेंव त का मुंह देखाहूं कहिके मरे बर जात रहेंव। साधु हाँसे लगे, बेटा, मर जबे तहन वो बहिनी ल बने लागही। कइसे? अरे गहना ल बेच दे, बेच दे, एमे फेल हो गे त हो गे, भगवान तोर बर बड़े सोचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए ले गीता ल धर दिस, ओला गीता ल दे दिस। अब्दुल कलाम ओ दिन ले गीता के पाठ करे, कुरान घलोक पढ़े, गीता घलोक पढ़े, मस्जिद घलोक जाए अउ मंदिर घलोक जाए। भगवान कइसे कृपा हो गे, ते वैज्ञानिक बनिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वैज्ञानिक बनिस ते बनिस, हमर देश के राष्ट्रपति बन गे बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राष्ट्रपति बनिस, अटल बिहारी ओला किहिस, देख, हमर देश ला ना परमाणु देश बना दे। हाँ, परमाणु का आविष्कारक बन गे, हे नी? अमेरिका कतको नजर राखिस, लेकिन वो थाहा नहीं पाइस, कतका जुवार परमाणु बम बना फोरवा दिस तेला जानिन नहीं दूसरा देश के। कइसे? ये अब्दुल कलाम हार जातिस, फेल हो गे, अउ दिन गंगा में बूड़ के मर जातिस, त आज नाम चलातिस। त भाई, हारना जरूरी, एको ठन में हारबे तब तो जीतबे। ये दे, एकर नाम का नाम हे? हार। हे नी, हम बइठे हन पहिली ना, त पहिली हमन हार ला स्वीकार करथन। ते कतको बड़ प्रतिष्ठित आदमी रह गा, वो हार धर के ही कर तोल झुकना पड़। पहिली अइसे झुकबे तब हार पहिरही, ओकर बाद तोल विजय मिलही, भोरहा मत रबे ते। एकर नाम हारे हे, हे नी? अब जे हार ला पहिली स्वीकार करथे, ओकरे स्वागत होथे रे दादा, ओकरे विजय होथे, समझ जाओ। दुनिया में निराशा ला अपन तीर में आन मत दो। हार गे त हार गे, का हो गे? ता, महूं अब्बड़ क्रिकेट खेलों। ये टूरा मन आजकल के मन टिंग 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 करत हे। हमन नहीं खेले हन। अइसे ये ढोलक वाला, ये छक्का चौका वाला हे। हाँ, ये कबड्डी प्लेयर हे, ये दे, ये पार्क, ये बेंजो वाला। ता, ये खो कबड्डी में मन सब प्लेयर हे। हाँ, ये स्पेशल हारमोनियम मास्टर हे, नाच पार्टी। अब मोला त इही सिखोय हे। हे नी? हाँ? ये मन सब, हाँ, ये तांत्रिक हे। ये मुड़ी माला पहिरे हे, फोकट झन समझबे। वो सिंगल हड्डी वाला, मसान गड्ढा वाला हे। तमाशा में नहीं, बाल ब्रह्मचारी बेचारा। आधा रात के, वो 3 बजे रात के उठ जाथे गा। अब उठ जाही, अब मुसरिया में बइठे। अब हमन सुते हन। अब ये बइठे रहिथे, फेर कोन जनी का का करथे ते। आधा 3 बजे रात के उठ जाही, ते उठे 2 बजे सुताव, 3 बजे उठ के बइठे रहिथे, फेर कोन जनी का करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। मैं कथों कहीं करास, करत तो हस, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ सुते के पहिली इतना तेल लगाथे, ठंडा तेल ला, हाँ, फेर वो तेल असर करथे कि नहीं करे बाबा? तेल असर करतिस, देखो कनी नहीं मोटातिस गा। तो एकर जगह में, साधन में सुखा जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का बड़ क्रिकेट खेले हंव महूं, एक साल सातवीं में फेल हो गेंव क्रिकेट खेले में। हाँ, चले यार, उहाँ क्रिकेट चलत मैच, पढ़े ल जात हन, कहन क्रिकेट खेले ल जान, सातवीं में लटक गेन। कइसे? अब बड़ गेड़ा धर के दौड़िस हमर दादा, ओकरे बर तोल पढ़ात हंव कि वो दिन ले कान पकड़ के चेते हंव मैं। हव, ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ गुरुजी मन संग, ये संगीत ह तो बचपन के, हे नी? स्कूल मन में संगीत प्रभारी, हमन ला गुरुजी उसने मिले रहिसे। हव, गजानन देवांगन गुरुजी, राष्ट्रपति से पुरस्कृत रहिसे, अउ कवि हे, हव, अउ रामायण के प्रवक्ता हे। हमन गुरु चेला एके संग प्रवचन करन। हव, वहू, वो बोले, वो कहा मोर चेला हे कहिके, मैं कहा मोर गुरु हे कहिके। अइसने हमन ला गुरु मिले रहिसे। त मैं नाचंव ना, त नाचंव त वो पेटी बजाय स्कूल में। हव। ओला देखिन तहन नाचा म झलोक ले गे रहिन एक दू घांव। ता गा, अच्छा ना रे, एको ठन गाना ल गा देबे। मैं रात भर नी जागों, एक ठन तो गाबे। त ओ दारी एक ठन गाना निकले रहय का, तू तू तू, तू तू तारा, अइसे वाला। वो एके ठन गाना म नाचों, तहन तुमन मरत रहा, रोगहा हो, नाचत रहा। से कहे, ता, कइसे करबे, कलाकारी उसने तो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दाई तोर शरण में आयों, मैया तोर शरण में आयों, काबर नहीं ते देखस वो, महूं तोर आपन लइका, काबर नहीं सरीखस दाई, महूं तोर आपन लइका, काबर नहीं सरीखस। दाई तोर शरण में आयों, मैया तोर चरण में आयों, काबर नहीं ते देखत वो, महूं तोर आपन लइका, काबर नहीं सरीखस दाई, महूं तोर आपन लइका, काबर नहीं सरीखस। अर्जी करत हंव दाई, चरण तोर पखारत हंव। अर्जी करत हंव दाई, चरण तोर पखारत हंव। बिनती करत हंव दाई, चरण तोर पखारत हंव। बिनती करत हंव दाई, चरण तोर पखारत हंव। कब के डेरोठी में आके तोला गोहरावत हंव। कब के डेरोठी में आके तोला गोहरावत हंव। मोरो डहर एको नजर, मोरो डहर एको नजर, काबर नहीं ते फेरस वो। महूं तोर आपन लइका, काबर नहीं सरीखस दाई। महूं तोर आपन लइका, काबर नहीं सरीखस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे तो सुकेशी नाम के राक्षसीन उड़ते आत रहय, लइका सुते विभीषण ना, ते जियत लइका लील दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लील दिस, अगस्त देखे लग गे, अरे, ये राक्षसीन बालक ला निगल गे, कमंडल ले जल निकालिस, अउ जइसे प्रहार करहूं कहत रहय, देखते ओकर भई बोहोय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, अगर प्रहार करत हों, प्राण निकल जाही। कइसे कर? तब बिसरवा ल बता दिस, ए बिसरवा, बिसरवा माला जाप करत हे। काय बड़े भइया? अरे तोर छोटे रानी सुकेशी हा एक बालक ला निगल गे हे। अब का करंव भइया? वो श्रापित हे, दिन में का काम करथे तेला जानय नहीं। अब पतिव्रता हे, रात के अब्बड़ सेवा करथे। त एक काम करबे, दिन में लइका ल निगल गे हे कहिके बताबे मत। आज तोर चरण सेवा करे ल आही ना, तोला आशीर्वाद दे देबे, पुत्रवती भव कहि देबे कि। हाँ भइया, जइसे बिसरवा रात्रि में विश्राम करत हे, त पति के सेवा करे बर सुकेशी, हाँ, चरण सेवा करे बर पहुंचे लग गे। कहाँ? बिसरवा के, हाँ, कुटी में। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, हो, तुम ही देवता हो। ओ, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे पति चरण सेवा करत हे, नारी बर एके ठन धरम, एक ही धरम। अउ एक व्रत नेमा, काय बचन मन, पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा कराव। कइसे? गोड़ हाथ लगड़े कराव कहा। ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नइ लगड़े। ले न या लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। वो रात भर नइ लगड़ाय गा, ले भई आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद आप मन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोदार था। एको कनी देरी होगे खाय पिये के बेरा, त वह गली में निकल जथे, कई झन मुड़ाय ल गे हे, देखत रहो। कमा धमा रहे भैया, खाज के जुआन घूमत रथे। अउ गली में चिल्लाबे त एको झन अउ निकल जथे। "ए, कोन ला कथस दीदी?" "उही तोर बड़े, उसने च बहिनी, हमरो छुछुआत नइ आहे," कहे। अउ साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी लऊ लगा दी। अबे करी बिचारा ह, हेर तो कथे, "जान ओकरे घर नइ खाबे।" खाय पिये के बेरा नइ जाना। अरे हे ना वो, संगा साथी में बइठे लागथे, अउ हेरी दिही तउ सूत जथे, खाय ल नइ देस या, लइका ह रोवत हे ते नइ देखत हस, आधा रात के लइका रोही कि सूत गे ते। ओला खाय चला नइ देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहान तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दी, उही महापरसादी। पति जूठा परसादी बचा दिस ना, उही महापरसादी। हाँ, जे पति जूठा में परसाद पाथे, वो नारी सौभाग्यवती। पति जूठा परसादी में बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता हे, देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खा। वो त जरहा पति हुआ। आई कुड़ेरा वाला के ही दई, त मंदवा के थोरे के हूँ बाबा। वो तो कुकुर नइ खाय। मंदवा के शराबी के दे देते हैं। सुंघी कुआ, ये तो बेकार है यार, क्या खाना। कुकुर नइ खाय तेला ते थोरे खाबे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हाँ, अब तो काकरो जूठा ल कोनो ल खाना च नहीं हे। ते कोरोना मरत हे त ओला थोरे मारबे। ता, हे नहीं, कोरोना में झिल्ली में देगा भात लगा। कुकुर से बदतर जीवन रही सब। हाँ, क्वारंटाइन में रही ते मन ला, हमर डहर भट्ठा जवई आय, भट्ठा लाइन तेला स्कूल मन में राख दिन, अउ झिल्ली में दे भात ला, हैं? अउ झिल्ली में काला बने खाबे गा, वो कोंटा कोंटा बांच जाय झिल्ली के, ओला फेंके, ओला कुकुर देखत रहा, दौड़े कुकुर मन। मैं कहा, हे भगवान, एमन मरही त मरही, ये कार मरत होही, एक ठन कुकुर नइ मरिस। त गा, एक झन ला कोरोना कथा, गांव भर के कोरोना होय, सबके जूठा ल खाती अउ डामर रोड में सूत देथे। ट्रक चलत हे में आ, चपक तोर हिम्मत हे ते कही। कइसे? मरना च नहीं, एक ठन ट्रक कथा, 17 ठन ट्रक लना। वो नींद भर वहाँ सूते डामर रोड में नींद भर सूत देथे कुकुर। हाँ मान। वो गद्दा म नींद नइ परत हे नी, राख मारने वाला, बचाने वाला भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमी मन ला डर हे मरे के, दूसरा जीव मन ला बीमारी आइस होही त हमरे बर आहे। मइनसे बर आय रिहिस नी, दूसरा जीव ल होइस कोरोना, भैंसा ल होय। धुन वैक्सीन फैक्सीन लगिस ओला। धुन मास्क वास्क अइसे बांधे रिहिस ओला। धुन गरम पानी पिए, वो डबरा के पानी पी दिस। तोला कोरोना हे, तोरे जूठा ल पी दिस। लेकिन ओला कहीं होइस? त मइनसेच मन हा, कतको कथा भागवत सुनत हन, कतको पूजा करत हन, लेकिन विश्वास नहीं हे ना भगवान ऊपर। कइसे? एकरे सेती रहाव रे, समझ जाव। जीवन कतका दिन तेला समझाव। अइसे कहिके भेजे रिहिस ओला। अइसे? हाँ, जब ले कोरोना आहे, इतना भक्ति बढ़ गे, त गा, इतना पूजा करा शंकर जी के। त गा, हे नी, कम पूजा हे गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे कम से कम भक्ति लाइन ला त अपनाएन, ये फायदा होइस हमला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इतना बढ़ गे, हाँ, भक्ति भावना माता मन के। हर सोमवार के पूजा पाठ पाबे, हर मंगलवार के पाबे, ता शनि देव के कते, शंकर जी के कते, हनुमान जी के, अरे कोई देवी देवता ला आराधना त करत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात तो विपत्ति आथे ना, तब भगवान के शरण में जाना पड़थे आदमी ला। ता भय बिना भक्ति होय जी नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे पति के सेवा करत रहय ता, हाँ, केकसी, ते अब्बड़ मोर सेवा करथस, जा, पुत्रवती भव कहि दिस। अब पुत्रवती भव कहिस त मन प्रसन्न हो गे। अई, मैं पुत्रवती हों महाराज? कथे हव। त तोला पुत्र कतका कामना हे वो? अई, पुत्र आही ते कतक सुंदर बात। ले ठीक हे, किहिस कमंडल ले जल निकालिस, वो तो लीले ला हे लइका ला। हे नी? जइसे प्रवास कर दिस गर्भ में, वो गर्भ के बालक बाहर आगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार लइका गोरा नारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई ये काकर लइका हे? कथे, अब तोरे तो हे वो। हे नी? त एकर नाम का नाम रखबो महाराज? त ओकर नामकरण तो हो गे हे उहाँ। फेर आँखी मूंदिस, रहा बिचारन दे कहे। वो बिचारत नहीं हे, ओकर बड़े भाई कर फोन लगात हे बिसरवा। हाँ, बड़े भैया कथे, का हे बिसरवा? अब ये बेटा के नाम का नाम रखे? कथे, नारी अउ पुरुष के शक्ति अउ जग नारायण के भभूति से उत्पत्ति हो हे, तो लइका के नाम, एकर नाम विभीषण होही। एकर नाम विभीषण होही। एकर नाम विभीषण होही। एकर नाम विभीषण होही। दुनिया में धर्म कमाही। दुनिया में धर्म कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम विभीषण होही। नाम विभीषण होही। एकर नाम विभीषण होही। एकर नाम विभीषण होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम विभीषण होही। ये लइका हाँसत हे गा, अट्टहास करत हे, ओतकी जुवार रावण पहुंच गे। रावण कथे, रे, ये बालक काकर ए? बिसरवा कथे, बालक हमर ए, डोकरी डोकरा होत हों लइका पैदा करत हे। जेकर खोपड़ी खराब हे ती तो रावण हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका रोवत रहय ते टप ले धर लिस रावण। अब अट्टहास करिस गा, त रावण अट्टहास करे ना, त गर्भ के बालक मर जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जब अट्टहास करिस रावण, त लइका रोवत रहय ते चुप हो गे। अब जस रावण हाँसे, तस लइका हाँसे। वो लइका ल देख के बक खा गे रावण, अरे, मैं अट्टहास करथों, गर्भ के बालक मर जथे, अब एला गोद में धरे हों, रोवत रहिथे, हाँसत हे, ये जरूर लइका प्रतापी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे, पिताश्री, आज ले मोर छोटे सुपुत्र हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटा के बरोबर हे, भाई हे का होइस, लेकिन पुत्र के बरोबर मया करहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विभीषण नाम पड़े हे एकर बेटा, अइसे किहिस, मन आनंद हो गे, ओकर हाँसी ला देख के रावण मुग्ध हो गे ओकर ऊपर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे, सुकेकसी के मन आनंद हे, लइका आठे पाठे बाढ़े लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ अउ कौशल्या चल दे हे कहाँ? कहाँ गे हे? पिकनिक गे हे? अंते तंते मत गोठिया करव। अयोध्यापुरी गिन नहीं वो, शादी होइस त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल के उसने माहौल हे त उसने जमात हे बिचारी। नावा नेवा नी आथे ते 15 दिन गुपचुपे खाही वो। अगा चल ना झलमला, गुपचुप खा के आबो। हव, नावा नेवा नीन के टिंगे टिंग तो हे। अउ नावा नेवा नीन आथे तेकर गोठ बात अलग रथे, मैं बता देत। हमर गांव डहर के भई, अब एती कइसे त हम का जानत। नावा नेवा नीन आही ना, हाँ, पहिली आही त पति सन कइसे गोठियाथे, ये जी, अइसे कथे। नावा नेवा नीन आही ते हा, ये जी, अइसे कही, वो टूरा कहीं बूता करत रहय, काय जी कही, काबर, वो तो जी पर गे, कइसे करबे ते? नावा नेवा नीन, ये जी, तहन काय जी, पहला नंबर के गोठ। उहाँ ले एको झन लोग लइका आगे, अउ लोग लइका आगे त गोठ बदल गे। नावा नेवा नीन दुई दू हे त, ये जी, काय जी, उहाँ ले गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, दूसरा गोठ। गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी। लइका मन बाढ़ गे, हे नी, शादी बर बिहाव हो गे, नाती नातरा आ गे, त तीसरा गोठ, ये वो, कथे, काय वो? ये नावा नेवा नीन में ये जी, काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, ये वो, काय वो, अउ चौथा नंबर के खतरा हे दादा। अधेड़ उम्मर डोकरी डोकरा हो गे त, ए डोकरी, कथे, का डोकरा? तोर मुंह नइ देखों, तोला देखे ल नइ भाय, यहाँ। अब एती गाना गाथन हमन, सातो जनम तोरे के जनम में कीरा परत हे। सात जनम ह कहाँ सफल होही? अरे पति अउ पत्नी बने हस ना, त मरत जियत ले ओकर साथ दे रे भई। सुंदरता के रहत ले प्रेम रही, अइसन बात नहीं। कइसे? अरे ओकर जांगर खांगे ते सहयोग कर, अउ ओकर जांगर खांगे ते सहयोग कर। त गा, भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। मरते दम नहीं अगले जनम तक। मरते दम नहीं अगले जनम तक। अगले जनम नहीं सात जनम तक। अगले जनम नहीं सात जनम तक। सात जनम नहीं जनम जनम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, विभीषण महाराज आठे पाठे बाढ़त हे, दशरथ अउ कौशल्या अयोध्यापुरी चल दे। कइसे? रावण हा उही मछरी कर फेर पहुंचिस गा। अरे राघव, प्रगट हो किहिस गा। रावण कर प्रगट होगे। प्रणाम लंकेश कथे, अला ला ला। हाँ, अमानत देंव तेला दे। ये मछरी अकबका गे। अमानत देंव तेला दे। वाह, ते बिहान दिन आके लेगे हस गा। रावण कथे, तोला मरना हे का रे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला मरना हे, 15 दिन के बाद आज मैं आत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दे वापस। कथे, ते आ रहे महाराज, अब लेगे हा, हे नी? अब एती जात रहे, एती गे, त मैं पूछेंव, कहाँ जात हस कहिके? त मैं बड़े बबा घर जात हंव केहे, ते लेगे हस महाराज। रावण कथे, अरे, मोर रूप ला धारण करने वाला कोन? त रावण समझ गे, बा, हो न हो तो दशरथ हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ना रहे बांस न बजे बांसुरी। अरे, भले ओला लेग गे हे, लेकिन अयोध्यापुरी ल चोरा के लानहूं कहिके आधा रात के फेर जात। ये तो चोट्टा च हे। एक ठन केस थोरे, कई ठन केस हे। अब कते रिपोर्ट करही एकर बर? जे रिपोर्ट करबे तोला मरे बर हे त। ये तो कानून जाने न कहीं जाने। त गा, लंका वाला बड़ा मतवाला, धरम करम ना जाने। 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 यज्ञ हवन और साधु संत को बहू बिटिया ना माने। साधु संत को बहू बिटिया ना माने। उनके अनाचार से दुनिया उदास हो गई। ये साधु वाधु नहीं जाने हा। लंका वाला बड़ा मतवाला, धरम करम ना जाने। यज्ञ हवन और साधु संत को बहू बिटिया ना माने। उनके अनाचार से दुनिया उदास हो गई। कोई सोचा भी ना था ऐसी बात हो गई। ये चोट्टा किया जा रहा। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक केस नहीं, कई केस। हाँ, कई गंधर्व कन्या मन ला हरण करिस, कई नाग कन्या मन ला हरण करिस, एकर आदत परे चोरा चोरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे चीज में जे माहिर रथे ना, उही चीज में मरथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त गा, हमर गांव में एक झन पानी बुड़उरा रहिस, पनबुड़ी, वो कुआं में ते सीकल डार दे, वो कुआं ल कूदतिस अउ सीकल धर के निकल जातिस। अतका पनहे रहिस, हे नी? अउ कहाँ मरिस जानथस? माड़ी भर तरिया म बुड़ के मर, माड़ी भर पानी रहिस। त अइसे भई, जे चीज में माहिर रहे, त तोला अहंकार हो जाही, अउ अहंकार होथे, तेकर नाश करथे भगवान। त कोई चीज में अहंकार करे के नहीं होय। कइसे? हमन कथा बोलत हन, अउ एमे अहंकार करबो त बांचबो? इही में हमर जीवन चलत हे। त जे चीज में जीवन चलत हे ना, वो चीज में अहंकार मत करव। चाहे कोई भी हो, कोई भी काम कर, चाय बनाने वाला झलोक ना, अपन जीवन ल ओमे चलात हे, अउ ओकर काम ल उही सके। मड़ई मेला म जानत हे, तेन भइया चाय कबे ना, टाप ले धरही केटली ला, ओती गिलास ला धरही, अउ का दे भइया कहा तेती ढारथे। अइसे करथे, वइसे करही तो चाह ऊंच में आथे भई। अइसे करथे नहीं, एक कनी अइसे करही अउ अइसे करही तो चाहा ओतका धुर ले ऊंच में गिरथे, अउ ते अइसे कर तो यहाँ तहाँ चल दी। अपन अपन काम में सब माहिर हे। कइसे? त कोई काम छोटे नहीं दुनिया में। जोन काम भगवान धरा दे हे, उही में जीवन यापन करव। काम कोई छोटे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान हमला उही कला दे, अउ उही कला दे, उही में जीबो। हाँ, ये बात हे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई चीज में अहंकार करे के नहीं होय। ये दे, आओ, कई झन बड़े घर के बहू अन कई अहंकार कर ता गा, हमर ले बढ़ के कोनोच नहीं, वो देखत नहीं हाथ कही। अइसन नहीं हे भाई, वो दे हे तब पाए हे, उही सब ला देने वाला हे। दाता एक राम, भिखारी सारी दुनिया, दाता एक राम, राम एक देवता, पुजारी सारी दुनिया, दाता एक राम, उही देने वाला हे, अउ उही लेने वाला हे। देखा हो, तो भगवान अतका सुंदर बना दे, तो सुंदरता में अहंकार मत हो, परिवार के अहंकार मत हो। कई झन परिवार के अहंकार, "ए, हमारे साथ लगना नहीं, हमन 10 भाई हन।" या रावण के 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, डेरौठी में दिया बरइया नहीं बाँचिस, ते 10 झन ह बाँचबे कइसे? कई ला धन के अहंकार, कई ला अपन सुंदरता के अहंकार, कोनो परिवार के अहंकार, अइसन नहीं। अहंकार के नाश करथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जेमे हमर विनाश हो जाए, वो तीर में आनेच मत दोन भाई, ओला हमर तीरे में झन आए वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे काम करना हे, ओकरे बर कथा होथे। कथा जीवन के व्यथा मिटा जाए, दुख मिटा जाए, तेकरे नाम कथा। आधा रात के, हाँ, रावण अयोध्यापुरी में जइसे कदम राखहूं कहत रहय ना, नरसिंह प्रगट होगे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रगट होगे नरसिंह भगवान, अउ नरसिंह प्रगट होइस अउ रावण ल कथे, "खबरदार, तोर पाप रूपी कदम ले यहाँ अयोध्या मत राख, यहाँ मोर अवतार होवइया हे रे दुष्टा।" देखिस नरसिंह ल त रावण डंडा सरन गिर गे। "मोला झन मारबे महाराज, वो दारी कोटा ल झिके हे ते आज ले पिराथे," किहिस। अगले जनम में हिरण्यकश्यप रिहिस हे, अउ नरसिंह नी तीर दिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बद्रीनाथ जाबे, हे ना, तब बीच में पड़थे नरसिंह शिला, वो सबले पहिली नरसिंह के मूर्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अलकनंदा बीच में हे, काबर? नरसिंह बनिस त ओकर क्रोध शांत नहीं होइस, बघवा हे, भले हिरण्यकश्यप ला मार दिस, लेकिन दहाड़े लग गे त दुनिया कांप गे। कइसे कराने कर, ये तो बघवा हे, बघवा हे दहाड़त हे, एकर गुस्सा अच्छा शांत नहीं होत हे, कइसे करबो? त शंकर जी कर गिस, शिव जी कथे ले, हाँ, त शमीक नाम के पक्षी बन गे। कोन ह? शंकर जी। शिव पुराण के कथा हे, हे नहीं, शिव पुराण होही तब बोलथन एला। शमीक नाम के पक्षी बड़े जान विशाल, अउ दोनों में लड़ई छिड़ गे दादा, नरसिंह अउ शंकर जी पक्षी बने रहा शमीक तेकर। लड़ते लड़ते कई दिन बीत गे, दोनों शक्ति हे, कइसे कराओ एकर गुस्सा शांत करे बर? तब शंकर जी पक्षी बन रहिस ना, ते टाप ले अपन पंजा म धरिस ओला नरसिंह ला, अउ पंजा में उड़ाते उड़ाते अलकनंदा नदी बहात रहिस, तिही म जाके बोर दिस। ले, तोर गुस्सा शांत कर, कर। कइसे? उही ला नरसिंह शिला कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज ले उहाँ नरसिंह भगवान के मूर्ति हे, अउ पहिली नरसिंह के मूर्ति उही हरे। बद्रीनाथ जाबे, केदारनाथ जाबे, हाँ, त वो अलकनंदा नदी के बीचों बीच नरसिंह जी के मूर्ति हे। हाँ, ऊंचे भगवान के गुस्सा शांत करे बर शंकर जी बोरे हे अलकनंदा नदी में, हे नी? तब ओकर गुस्सा शांत होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही बात ला रावण कहत, अगले जनम के मोर कोटा ल झिके रहे, ते आज ले पिराथे गा कन्हो कन्हो बेरा में। ये दारी झन मारबे महाराज, तोर में बदना बदत हंव, तोर मंदिर बनाहूं लंकापुरी में। हाँ, फेर देख, जे दिन मोर पूजा नहीं होही ना रावण, त समझ जा तोर लंका नहीं बांचय। मैं दिन अउ रात पूजा करहूं महाराज, लेकिन मोला मार झन। ए, उही कले वो देवता लेग गे। कइसे? नरसिंह ला अपन लंकापुरी में लेगिस, अउ ओकर मंदिर बनवाइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मंदिर बनवाइस त पूजा करे ल भेजे, अपन नहीं जा। ये बघवा कोई ठिकाना नहीं हे दादा कहे। त राक्षस मन ला भेजे पूजा करे बर, जाव। त कभू पूजा नहीं करे ते करही हो। कइसे? पहिली भोग ला लगा के त पानी छीते, टप ले धरे हो बघवा। नरसिंह संझा जाय ते बिहनिया बर नी बांचे, बिहनिया जाय ते संझा बर नी बांचे, जे जात जाय ते सिरात जाय। रावण कथे, देवता लाने ते तो मइनसे खउआ होगे ददा, ये तो लंका सिरा दिही, कइसे करंव? कोन ला भेजंव पूजा करे बर? त उधार ले विभीषण खेलत आत रहा, त बिसरवा के बेटा हे, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, हे नी, कर्मकांडी सब ल जानत हे। विभीषण ल कथे, "ए विभीषण, एती आ।" "काय बड़े भइया?" "वो मंदिर के पूजा करके आबे भगवान के।" अइसे किहिस गा। अब का होही भइया, कर दूं पूजा। ये दे, रावण सोचत हे, मर जाही का होही, मौसी देख तुरंत होही कहा। हे नहीं? जाके देखिस जा मंदिर ला, वो तो सरीख परे हे कंकाल मन, हाड़ा मन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नहीं? हाँ, ये मानव तन पाए हन ते उत्तम तन हे, हमन बने तन पाए हन। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। कइसे? ये मानव तन मिले हे ते उत्तम तन। दूसरा तन मर जाथे त कन्हो डहर फेंकाय पाबे, लेकिन मइनसे ह मर गे त पाट दे नी धुन दे। अनजान आदमी घलोक मर गे त ओला पाट देथे, दाह संस्कार कर देथे। कइसे? अब ये आदमी ह अब्बड़ कीमती हे। अभी तीन ठन केस हो गे हमर गरियाबंद जिला में। जवान छोकरी मन मरे रिहिन ना, तेकर लाश ल निकाल डार रिहिन। पकड़ा के सजा हो। कइसे? ये आदमी ह अब्बड़ कीमती हे। महाभारत में प्रसंग हे, शकुनी भांचे कहाय अजरहा। वो टोनहा रिहिस वो हा। वो दारी मैं नइ रहेंव, ओकर अंगरी मंगरी टोर दे रहत। अपन ददा के हाड़ा के पासा बना रिहिस वो। अट्ठा रे कहाय कट्ठा, दुआ रे कहाय दुआ, तिया रे कहाय तिया, मइनसे हाड़ा के पासा। त ये आदमी ह अब्बड़ कीमती हे। त गा, एला फेंकाय नइ पात हे। अउ कोनो पा जाही तंत्र मंत्र म काम आ जाथे। त एक झन उसने एक्सीडेंट हो गे गा, एक झन टूरा ह, अब एक्सीडेंट होइस त ओकर गोड़ टूट गे, ओला रायपुर रिफर करिन, अउ रायपुर रिफर करिन त डॉक्टर ल कथे, "सर्वे साहब, इही कमइया धमइया आय गा, जोड़ देते।" "अरे तो पूरा टूट गे यार, काटना पड़ेगा।" "अरे भले 1 लाख उपरहा ले ले गा, लेकिन जोड़ तो दे।" रायपुर के बात हे गा, 1 लाख के नाम सुनिस डॉक्टर छत ऊपर चघ गे। अउ छत ऊपर ले देखिस त एक ठन कुकुर मरे परे रहय। जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ल टांग देव कहिके, हे नी? वो कुकुर ल देखिस त डॉक्टर कथे, "अरे कंपाउंडर हो, काय? वो कुकुर के गोड़ ल गोंद के लानव जाव।" चाक ले गोड़ ल गोंद के लानिन अउ, हाँ, फिट कर दिस गा, हाड़ा ल कुकुर के, अउ प्लास्टर कर दिस, 1 महीना के दवाई दे दिस, 1 महीना बाद आइस त प्लास्टर ल खोलिस। "चल खड़े हो।" "दर्द करथे साहब।" "ले 1 महीना के अउ दवाई लेके जा।" 1 महीना के अउ दवाई दे दिस। अब कोई टेंशन होही त आबे, 1 महीना दवाई खाइस तहां नइ सोहा, मरीज ह। डॉक्टर कथे, "कइसे छोटे बड़े होथे जी पाँव ह? दर्द करथे, रेंगथस त, सीढ़िया म चघथस त पिराथे, मोटरसाइकिल किक मारथस त पिराथे, कमाथस धमाथस त पिराथे।" वो मरीज ह कथे, "ना तो छोटे बड़े नइ होय साहब, ना तो किक मारथों त नइ पिराय, ना कमाथों त नइ पिराय, ना सुतथों त नइ पिराय, त काबर आय हस?" "एके ठन प्रॉब्लम हे बाबा, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे।" "एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे।" वो डॉक्टर कथे, "का टेबलेट मेबलेट नइ हे?" अब ते जोड़े ल कहे त मैं कुकुर के हाड़ा ल जोड़ देंव भइया। अउ कुकुर के आदत हे, वो तो मरत ले टांगथे अजरहा। वो देवता धाम में नइ समझे, तोला काला समझही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना काले नाना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गाले नाना। जब जनम धरे बे कोलिहा के,